सोनिया रवि बदला आलुनी कोला एका बेले के दीटा ना गोटे गोटे के दीटा 4 वर्ष रे गोटे तम कोले सेमते होउथिबो हां पैसा बोल गोटे कोन करू के कलिकता रे अछि कलिकता रे तो सोनिया जोड़े बाहाई ताले अच्छा से मन ना के कहलो कहबा हां ना कहे पड़िबो हां एया प्रथम विवाह मोरा ए ओटाइबा हम एया फिट फाट छाड़ी जाई छी प्रथम जो पिला को विवाह को छाड़ी दे आज्ञा अरे आउ कोठा आनी आज्ञा आउ कोठा आनी हां कटक लाइन रे आनी कटक लाइन आनी आज्ञा आउ कोठा आनी कहलो आज्ञा नीचे खिउलाइली कटक हाइली आज्ञा मोरे फूल टेम्पर आज्ञा मोरे फूल टेम्पर सत मेरा है
ଆରେ ଛୁଆ ପିଲା କହିଲେଣି ହଁ ଛୁଆ ପିଲା ହେଲେଣି ଆଜ୍ଞା ଛୁଆ ପିଲା ହେଲେଣି ରେ ଆଜ୍ଞା କହିଲୁନି ତ କହୁଛି କହିଲୁ ପିଲା ଗଢି ଅଛି ମୋର ମାନେ ମୁଁ ବୁଝି ପାରିଲେନି ଡଙ୍ଗେ ଡଙ୍ଗେ ଆରେ ବଳଦ ପୂର୍ବ ଟଙ୍କାରେ ଖାଉଛି ସେ କଥା କହୁଛୁ ନା କଣ କଥା କହୁନି ଆଜ୍ଞା ଆଉ ଆମ କଲିକତା ଭାଷାରେ ଚାରିଟା ଛୁଆକୁ ଡଙ୍ଗେ କୁହନ୍ତି ତମ କଲିକତିଆ ଭାଷା ତାହେଲେ ଆଜ୍ଞା ବୁଝିଲୁ କଲିକତିଆ ଭାଷା ବୁଝିପାରେ ମତେ ଟିକେ ଖାଣ୍ଟି ଓଡିଆରେ ବୁଝେଇକି ତ ଖାଣ୍ଟି ଓଡିଆରେ ବୁଝେଇକି ଆଜ୍ଞା ଦୁଇ ବେଟା ଦୁଇ ବେଟି ପରିହେଲେ ଚାରଟି ଗୋଟେ ଅଣ୍ଡିରି ପିଲା ଗୋଟେ ଅଣ୍ଡିରି ପିଲା ଗୋଟେ ମାଇ ପିଲା ଗୋଟେ ମାଇ ପିଲା ଗୋଟେ ଝିଅ ପିଲା ଆଜ୍ଞା ତାପରେ ଗୋଟେ ପୁଅ ପିଲା ଚାରିଟା ଆଜ୍ଞା ଆରେ ସନିଆ ଆଜ୍ଞା और को अनपी पिला कोटा पुओ पिला कोटा गिरे आउरी कहि हबन कलिकता भाषारे हम कलिकता भाषा ता आज्ञा बुझिलो आज्ञा अरे पुओ जे जन्म करथिबो सेमान कथि नामकरण करथिबो आज्ञा देइछि देइछोटी नामकरण सब देइछि त आज्ञा सेमान ना के कहलो कहूछि हां आज्ञा बड़ पुओ नंदा आळुंगा ए अभिवारो हेला दी नंबर रहले सानो पुआ नाम अधु पिला दिनु संताए ये मपुआ मानको संगरे सत संग हेउछि तोते डाकिबार कारण कन जानिछु कि अरे एठी ईश्वर पार्वती विजय करबे टिके रास्ता सफा करे को पड़िबो पड़ो न पड़ो होला से কথা न पड़ो आके करबो आपण कर दो चुप आज्ञा अरे सोनिया तो साहस बढ़ी गला कोन अरे अरे कलिकता गलु आरी बोले कोन गां सेवा छाडी दबु ना कोन अरे गां सेवा न कलु ना टिके ठाकुरंकर सेवा करे अरे तो छुआ पिला छन बरा आज्ञा छंदी आ से मन डाकिलु ताले हां ए आसरे नागरी हिरा ए आसम कुंदर डमना हां ए आसरे नागरी हिरा ए बाबू माने देखिवा तू ए बाबू माने देखिवा तू ए डकाई अथंती सीना ए आसरे
ডাক পড়িছি কিয়া আকাশরে বাবাকু ডাকুছি মধুয়া মা আকাশরে ডাক পড়িছি কিয়া আকাশরে ଦେହ ବସିଅଛନ୍ତି ଦେବତାଙ୍କ ପରିଦିଛନ୍ତି ବାବାକୁ ଡାକୁଛି ମାଇକିନିଆ ଆକାଶରେ ଡାକ ପଡ଼ିଛି କିଆ ଆକାଶରେ হাড়ি ঘরে হইলি দাত রানী কিরে আবম বাকু ডাকুছি মধুয়া মা আকাশরে ডাক পড়িছি কিয়া আকাশরে রই জড়া তোতা ধরি হইলি মুতে ধরি করে তোতে হইলি বাহা আকাশরে ডাক পড়িছি কিয়া আকাশরে আমার যেন দেখি থাকি আর তম কলিকতা ভাষার স্বামী বলে কোন জানিছ কি হ্যাঁ তম লোক হইকি তো জানি পারুন বুঝলি ঝিଅ আজ্ঞা স্বামী মানে মোক যে বুঝি পারলেনি মো গুরস্ত আরে ভাই গো ভাই আরে সে কলিকতা ভাষার তম ভুবনেশ্বরিয়া ভাষার সে তো কইলা গুরস্ত বলে তুই জানিছ কি হ্যাঁ কিছু জানিবার নাই বুঝলি ঝিଅ মৌসা গুরস্ত মানে মোক জানি পারলি লো মা জানি পারনো তাহলে তো যা কইবো ଟିକେ খাঁটি ওড়িয়ারে বুঝে কি কহ কিয়র ঘান্টিওটা বুঝাই কয় পড়ো খাঁটি ওড়িয়ারে মো ঘইতা ଝିଅ মৌসা এই গোটাক কথা কই বলে মতে এটাড়ে বলে আনছলো হ্যাঁ তো সনিয়া আরে जो पिला को डाकुतिलो से के कोन टे देखिबो टे देखिलो हां छोड़ा छोड़ा
দেখাই কালি খাই যাইছি ଦାଣ୍ଡ ହାଟରେ ବୁଲୁ କାହିଁକି ତୋର ଭୟ ନାହିଁ কান্দু কান্দু বাপ মোর উপরে কাহিঁকি কোপ কান্দু কান্দু କଳି ହବା କଜିଆ ହବା ଏ ଭଙ୍ଗା କୁଳିଆରେ କଳି ସେ କଥା କଣ କହୁଛି ନା ତ ତାହେଲେ ଈଶ୍ୱର ପାର୍ବତୀ ବିଜୟ କରିବା ଟିକେ ରାସ୍ତା ସଫା କରିବାକୁ ମୁଁ ତ ଭୁଲ ନାହିଁ ତାହେଲେ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଉଛି ହାଡ଼ି ହାଡ଼ିଆଣି କହିତେ ତ ହେଲା ରାସ୍ତାକୁ ଗଲେ ସଫା